संगवारी हो, तो संगवारी हो, सुबह सुबह के गुड मॉर्निंग संगवारी हो। ब्लॉग के शुरुआत करत हन आज सुबह में। संगवारी हो, आज आने वाला है बारात और हमर साथ हमर मौसी। और ये कौन सा साड़ी पहने थे? ये है मोटा लुगरा। मोटा लुगरा, भारी महंगा वाला साड़ी पहने संगवारी हो। सब मन तो 100-200 वाला पहनथे, कतना वाला होही तो? ये है। मत बता भैया, रांधे बहुत महंगा है। 1200। अभी हरे दुल्हनिया, हमर बहिनी, एकरे आज बारात आने वाला है गा। शर्माता है लेकिन, काबर शर्माता? मेहंदी के कलर कैसे ही निकले नहीं है संगवारी हो, जो मतलब डेकोरेशन कर रहे ना। ये देख सकते हो, एक ठी मोर नाम लिखा है, अब एक ठी अपन नाम लिखे। तो संगवारी हो, नाश्ता वगैरह करथन ना, ब्लॉग के शुरुआत करथन, बहुत मजा आने वाला है संगवारी हो। आप मतलब नहीं का कंटिन्यू वीडियो अभी आते रही, काबर शायद तक के दो तीन वीडियो बनही, काबर शाम को आही है ना, शाम तक आथे ना, है ना? शाम को आही बारात, तो अभी टाइम लग जाही, तो अभी काय के नियम धियम जो भी है, ओला पहले कंप्लीट। संगवारी हो, ये काय नियम है, मोला भी पता नहीं है, मन बताही है कुआसिन मन हा। और सब मन का मोटा लुगरा, वो जो अपन छत्तीसगढ़िया के जो सबसे है ना, हाँ, लोधी लुगरा। तो काय अभी काय नियम होही? नियम तो बताओ गा। ये तो बैठे बैठे बर एकदम ही करत है। चकचक ले दांत दिखाए ना सर, दांत तो खोल। कौन से नियम हरे, बताए नहीं? ये भाई खोर भांवर बोलथे एला। खोर भांवर, अपन लोधी में खोर भांवर रहिथे, मोला पता नहीं काय काय कहथे, अपन देखात हो, मैं अपन खुद समझ जाने का। अभी आरती वगैरह करत हे दे। टीका मन टीक देते से लगत है। आज के कुछ नया लुक, अभी रोज अलग अलग लुक में मना दिखा जात है, आज के लुक थोड़ा अच्छा दिखा थे। कोई अगर कोई महंगा साड़ी है तो यही साड़ी है, है ना? है ना? महंगा साड़ी हरे ना? अभी साइड हवे हमर मौसी। कैसे मौसी? कुछ बोले नहीं हंसते हैं। आज बारात आने वाला है आज। आही ना? नाचबे ना? हैं? काबर? शर्म लगथे? अरे बेटी के शादी तो नाचबे नहीं है, तो घरे में नाच लेना ते। हाँ। कैसे वो दाई, सही बात है ना वो? हाँ, ये दीदी हरे? अच्छा, ये साड़ी ह बहुत महंगा मिलथे ना, साड़ी ह 1200 के साड़ी हरे। त ये ना, ये हमार सेकंड नंबर के मौसी हरे, ये नाची है, एक नंबर दिखत, मस्त साड़ी है, लेकिन सबके कलर अलग अलग है ना। ये का साड़ी कहिथे एला? लोधनी साड़ी। अउ काय नाम बोलथे ना एकर? डबल बिल्ली। हाँ, डबल बिल्ली बोलथे का, दाई पहिने हे दे। डेली पहिनथे ना दाई एला? ए मन एक दिन बस पहिने, तेकर डबल बिल्ली कहाथे मन। हैं? का साड़ी, का साड़ी? संगवारी हो, जेकर शादी होही ना, तेकर में तो एक तरफा मस्त। अभी पढ़ाई करत गा, है ना, पढ़ाई करत हे? अभी पढ़ाई करत हे। संगवारी हो, देखो, मेकअप करत हे हल्का हल्का। कैसे दिखत बताओ मैं? वैसने दिखत, वैसने जैसने कहात रहूं। एक तेल चढ़ गे, ढंग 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 ढंग। आँखी करिया गे गा लइका के पूरा। को दे हा? अही हा? घोटोला खरे? अरे। के दे रे ढाप के? ये ढाप के हरे? अउ वो हा? ये चार बाटा करे? अच्छा, मतलब गोल गोल। अउ बता न गा, तेतिया, तेतिया। अउ बता। के दे नतिया बहू ये? ये चार भाटी वाले? अरे। रायपुर में रहिथे? ये रायपुर के का गुढ़ियारी में रहिथे किथे हा? के दे हा? ये वाला? अच्छा, ये वाला। अउ कहाँ है? अउ खोजना था? के दे हा? ये हा? का घर के बहू हरे वा? हाँ, हाँ। हाँ, हाँ। डबल बिल्ली पहिनाथे किथे तोला। का नियम होता ये? काय मतलब, ये का बोलथे ला? नहीं, लुगरा नहीं है, जो ऐसे से घुमाथे तेला। खोरभावर? अच्छा, अब सियाने मन ला पता रहिथे का? अभी के दे हे? ए कैमरामैन रही है। हाँ, संगवारी हो, पैसा धरा जात हे, बिकट पैसा कमा रहे थे लगथे। आधा आधा, 50-50। ये देखा, मतलब लाइन से निकाल पीढ़ा ला गोल गोल घुमा जात हे मन। सब्जी सुधारत हे। मने लगा फटफट ले। बोला। हाँ, तो बोथ डरिस पूरा। हैं? हाँ, हाँ, हाँ। बिल्कुल, बिल्कुल, तुमने जैसे बोलो। संगवारी ओकर में हाथ में रखे ल किहिस, अपन गाल में रख लिस। नहीं, तोर में नहीं रखना है, ओकर में रखना है। स्माइल प्लीज, दांत निकालो ना। संगवारी ओकर दांत टूट गे का? दांत टूट गे तो। चुप। संगवारी हो गए, रसम फसम हा कंप्लीट हो गए अपन। ओ दो भैया एक नंबर बनाइस हे जलेबी ला, देखाओ ना गा, मस्त जलेबी बनाथे, एक नंबर नाश्ता पानी बनाइस पूरा। और अच्छा, ये साहेब हरे। और इसी बीच पूरा काम कंप्लीट हो गए, मतलब जो नियम धियम रहिस तेन हा, और चले गए अपन रूम की तरफ अंदर डहन। हमू ना जात हन।